नमस्कार, हम है राघवेंद्र। स्वागत बाटे आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। तो भैया साउथ का एगो फिल्म आ रहल बाटे आदि पुरुष, और ए फिल्म का टीजर लॉन्च होते ही फिल्म विवाद में आ गई। काहे कि आप सबके बता दी कि ये फिल्म में जोन वीएफएक्स और जोन किरदार निभावे वाला लोग का वेशभूषा पहनाव पोशाक बाटे उ बहुत ही गलत तरीका से पेश कइल गइल बाटे। आप सबके हम पहले बता दी कि आदि पुरुष के डायरेक्टर बाने ओम राउत और प्रोड्यूस कइल जाता टी सीरीज के माध्यम से। एमे मेन किरदार निभावे वाला साउथ के सुपरस्टार प्रभास और कृति सेनन भगवान राम और माता सीता के रोल में नजर आवत अले। तो वहीं सैफ अली खान द्वारा रावण का रोल निभावल जाता। भगवान हनुमान का रोल देवदत्त गजानन द्वारा निभावल जाता। अभी फिल्म विवाद में कहे आयल बाटे, एमे वीएफएक्स का जोन इस्तेमाल कइल गइल बाटे वो बहुत घटिया बाटे। दूसरा, जोन रावण का रोल निभावे वाला सैफ अली खान बाना, उनका वेशभूषा पहनाव पोशाक से वो रावण कम और खिलजी ज्यादा लागत हमें। वहीं हनुमान जी का रोल निभावे वाला देवदत्त के जौन पहनाव पोशाक बाटे चमड़ा का वस्त्र पहनावत हुए नजर आवत कि उन्होंने चमड़ा का वस्त्र पहनले बाने। आप सबके हम बता दें कि एक कारण से अयोध्या के साधु संत में बहुत ही नाराजगी देखल गई। वहीं मध्य प्रदेश के गृह मंत्री नरोत्तम मिश्रा जी भी एक खिलाफ आवाज उठौनी है। वहां के कहनी है कि हनुमान चालीसा में भी लिखल बाटे, कानन कुंडल कुंचित केशा हाथ ब्रज ध्वजा बिराजे कांधे मूज जनेऊ साजे। यानी कि हनुमान चालीसा में भी हनुमान जी के वस्त्र के लेके वर्णन कइल गइल बाटे। और यहाँ तक ही नहीं, कानन कुंडल कुंचित केसा, ये सब कुछ कोनो भी चीज फिल्म में नजर नहीं आवत। और वस्त्र भी जौन पहनावल गइल बाटे वो चमड़ा के बाटे। हमेशा बॉलीवुड फिल्म या फिर फिल्मी जगत के लोग सनातन संस्कृति के ठेस पहुंचावे वाला काम करेला, हिंदू सभ्यता के ठेस पहुंचावे वाला काम करेला। तो वहीं उत्तर प्रदेश के उप मुख्यमंत्री ब्रजेश पाठक जी भी एक खिलाफ आवाज उठौनी है। वहां के कहनी कि अयोध्या के साधु संत का जो नाराजगी बाटे वो जायज बाटे, सही बाटे, और ए पर ओम राउत के विचार करे के चाहिए और गलत कैले बाने वो पे सुधार करे के चाहिए। एकरे बाद भोजपुरी के सुपरस्टार और आजमगढ़ के सांसद निरहुआ भैया भी द्वारा ये बयान दियल गई कि गलत बाटे और इनमें सुधार कैले के जरूरत बाटे। लेकिन आप सबके बता दें कि ये मामला पे चुप्पी साधे वाला रामानंद सागर जी का पुराना रामायण जो आयल रहे उनमें भगवान राम के किरदार निभावे वाला अरुण गोविल जी ए पर चुप्पी साधले रहे। लेकिन एक बाद वहाँ के अपने ऑफिशियल यूट्यूब चैनल पे एगो वीडियो बना के कहनी कि पहले ये मुद्दा पे वहाँ के शांत रहनी है, लेकिन अब लागत है कि वहाँ के अपन पक्ष रखे के साई। वहाँ के कहनी कि रामायण और महाभारत हिंदू संस्कृति का एगो धरोहर है, एकरे खिलाफ केहू भी कोनो कृत्य करी तो स्वीकार नहीं खे, और गलत तरीका से कुछ भी दर्शावल जाई तो ओकरे खिलाफ आवाज उठावे के पड़ी। आप सब वीडियो भी देख सकेनी, लेकिन आप सब टीजर भी देखले होखब, तो आप सबका का राय बाटे फिल्म पे, कैसे फिल्मी जगत के लोग हिंदू संस्कृति और हिंदू सभ्यता के ठेस पहुंचावे वाला काम करेला। चाहे वो पीके फिल्म होखे या फिर माता काली के गलत तरीका से दर्शावे वाला पोस्टर होखे, या हमेशा फिल्मी जगत एक कारण से विवाद में आवत रहेला। तो आपन राय आप सब कमेंट बॉक्स में जरूर बताएं।